खोकर साहब, जाहिर आप एक अपोजिशन इत्तेहाद बनाने की कोशिश कर रहे हैं, दीगर जमातों को मिलाने की कोशिश कर रहे हैं और उसके लिए कॉन्फ्रेंस भी करने जा रहे हैं, मगर आपका पहला टास्क ये नहीं है कि आप तहरीक इंसाफ को तो मुत्तहिद कर दें, दूसरों का इत्तेहाद बनाने से पहले ये आपस में लड़ रहे हैं। जब बार के इलेक्शन हुए उसमें आपस में लड़े, काजी अनवर साहब मुस्ताफ़ी हो गए कहते हुए कि मुझे पार्टी ने हरवा दिया है। फिर एक नई सियासी कमेटी बनती है तो पार्टी के लोग कह रहे हैं कि जी हमें क्यों निकाल दिया कमेटी से। पहले पार्टी को आप मुत्तहिद करना टास्क है या पार्टी के लिए दूसरों को मुत्तहिद करना आपका टास्क है? जी शुक्रिया शाहजेब। बिल्कुल जमातों के अंदर इख्तलाफात होते हैं और इसी तरह एक तहरीक इंसाफ पॉपुलर जमात है, बड़ी जमात है, उसके अंदर भी छोटे मोटे इख्तलाफात हैं, लेकिन इतने बड़े नहीं हैं कि वो जमात की किसी पॉलिसी को डिस्टर्ब कर सकें। स्पेशली इमरान खान साहब इस हवाले से बड़े क्लियर हैं। उन्होंने महमूद खान अचकजई साहब को और अल्लामा नासिर अब्बास साहब को कौमी असेंबली और सेनेट में अपोजिशन लीडर के लिए नामजद उन्होंने किया और साथ ही उन्होंने अपनी जमात को ये भी हदायत दी कि तमाम फैसले जो हैं वो उनकी अचकजई साहब और अल्लामा साहब की मुशावरत से किए जाएं और उनको ये इख्तियार दिया है कि जमात के अंदर जो भी पॉलिसी साजी है उसमें वो अपना किरदार अदा करें और एक मुत्तफिका पॉलिसी बनाने के लिए जमाती रहनुमाओं से मुशावरत भी करें और दीगर अपोजिशन की जमातों को भी, सिविल सोसाइटी को, वकला बरादरी को ऑन बोर्ड करके एक जो कौमी इश्यूज हैं उनके ऊपर एक मुत्तफिका लाएअमल बनाएं। और साहब मुझे ये बताइएगा कि अब ज़ाहिर आप कॉन्फ्रेंस करने जा रहे हैं और बहुत अरसा हो गया कि एहतजाज की बात तहरीक इंसाफ भी करती है, क्या आपका अपना भी अब ये कॉन्फिडेंस नहीं है कि तहरीक इंसाफ वो क्राउड निकाल सकती है जो हुकूमत को दबाव में डाल सके, इसलिए आप चाहते हैं कि किसी भी तरीके से दूसरी जमातों का एक इत्तिहाद बन जाए? शाहजेब भाई, हमेशा पाकिस्तान में जब भी अपोजिशन सड़कों का रुख इख्तियार करती है तो उसका मकसद यही होता है कि एक लेवरेज हासिल करके हुकूमत को नेगोशिएशंस पर मजबूर किया जाए। इस वक्त जो सूरत हाल है हम उसमें कोई इंतहाई कदम नहीं उठाना चाहते। उससे पहले तमाम जो पीसफुल रास्ते हैं उनको एग्जॉस्ट करना चाहते हैं। जाहिर बात है हमारा एक जमहूरी और आईनी हक है एहतजाज करने का और हम ये समझते हैं कि उसके ऊपर पहले हम कंसेंसस कर लें, हमारी डिमांड्स क्लियर हों, ऑपोजिशन आपस में ये तय कर ले कि उसने किन डिमांड्स को लेकर आगे बढ़ना है। इस मुल्क में इस वक्त जो चीजें हो रही हैं और स्पेशली जो प्रपोज्ड 28th कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट के बारे में हम सुन रहे हैं, जिसमें नए सूबों का क़याम है, जिसमें प्रोविंसेस से ये इख्तियार इमरजेंसी लगाने का ले लिया जाएगा और वो फेडरल कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट के हवाले कर दिया जाएगा। ये जो चहमगोइयां हैं ये ऐसी बातें हैं कि जिनके नतीजे में फेडरेशन को खतरात लाहक हो सकते हैं। इसमें कोई शक नहीं है कि मुल्क को बड़ी एडमिनिस्ट्रेटिव रिफॉर्म्स की जरूरत है, लेकिन वो रिफॉर्म्स एक लेजिटिमेट असेंबली तो करे, एक लेजिटिमेट पार्लियामान तो करे। एक गैर नुमाइंदा हुकूमत जो एक कॉन्ट्रोवर्शियल इलेक्शंस के जरिए वजूद में आई हो, फिर उसके बाद उसको आइन में तरमीम करने की अक्सरियत सुप्रीम कोर्ट ने प्लेट में रख कर दी हो मखसूस नशिस्तों के फैसले के जरिए, तो जब वो इतने हसास मौजुआत को छेड़ेंगे तो जाहिर बात है उसके ऊपर फिर जज्बात भड़केंगे। तो हम इस सूरत हाल को अवॉइड करना चाहते हैं। हम नहीं चाहते कि हम सड़कों का रुख इख्तियार करें और सैनिटी शुड प्रिवेल। हम चाहते हैं कि डायलॉग का मगर साहब इस वक्त तो हुकूमत का कॉन्फिडेंस ही है कि आप सड़कों का रुख इख्तियार करेंगे तो लोगों को नहीं निकाल पाएंगे, इसलिए वो डर नहीं रहे हैं। अब जाहिर है एक ऐसी सूरत हाल है जिसमें आपको पूरा हक है कि आप अपनी कॉन्फ्रेंस भी करें, मगर पिछली दफ़ा आपको नहीं करने दी गई। अब आप खैबर पख्तूनख्वा हाउस में कर रहे हैं। जब हुकूमत रूल ऑफ लॉ की जगह रूल बाय लॉ कर रही हो तो उसको डर ये हो कि आगे से इसका कॉन्सिक्वेंस होगा, आगे से लोग सड़क पर आ गए तो हमें ख़तरा होगा, तो वो भी डरें। हुकूमत तो नहीं डर रही है, तो क्या आप लोगों की तरफ से वो प्रेशर नहीं बिल्ड हो पा रहा है जिसकी वजह से उनका कॉन्फिडेंस बढ़ता जा रहा है? ताज़ीर भाई, कॉन्फिडेंस हुकूमत का नहीं है, ये एस्टैब्लिशमेंट की हिमायत का कॉन्फिडेंस है। असल कॉन्फिडेंस तो वो होता है जो अवाम की पिज़राई के जरिए हासिल हो। 8 फरवरी के इलेक्शंस भी हमने देख लिए, कंट्रोवर्शियल इलेक्शंस थे। फिर उसके बाद जब से ये हुकूमत वजूद में आई है उस वक्त से आप इसके इकदामात उठाकर देख ले, किसी मौके पर ये अवाम को रिलीफ नहीं दे पाए। जितनी फिगर्स आप उठाकर देखेंगे, मुल्क में फॉरेन डायरेक्ट इन्वेस्टमेंट बहुत बड़े दावे किए गए, लेकिन तारीख की कम तरीन सतह पर है फॉरेन डायरेक्ट इन्वेस्टमेंट। कोई इन्वेस्टमेंट पाकिस्तान नहीं आ रही। इन्होंने दावा किया कि हम बेरोजगारी को खत्म करेंगे। बेरोजगारी की इतनी इंतहा हो चुकी है कि लोग मुल्क छोड़कर जाने पर मजबूर हैं। इन्होंने कहा हम गुर्बत खत्म करेंगे। आज आधा पाकिस्तान वर्ल्ड बैंक की रिपोर्ट के मुताबिक सतह गुर्बत से नीचे जा चुका है। आपकी जो लार्ज स्केल मैन्युफैक्चरिंग है वो डिक्लाइन में है। कोई एक कारोबार बताइए जो इस मुल्क में चल रहा हो। बिजनेस कॉन्फिडेंस, इस मुल्क के लोगों को इस मुल्क के अंदर बिजनेस कॉन्फिडेंस उनका नहीं रह गया, वो अपना पैसा बाहर लेकर जा रहे हैं। तो ये जो हालात हैं
ان حالات میں حکومت اگر صرف قائم ہے, یہ جو حالات ہیں, اس حالات کے نتیجے میں تو حکومت کو کمزور ہونا چاہیے تھا, کمزور ہونے کے نتیجے میں اپوزیشن کو مضبوط ہونا چاہیے تھا, مگر ان تمام حالات کے باوجود نتیجہ یہ ہے کہ وہ 26ویں ترمیم کرتے ہیں, 27ویں آئینی ترمیم کرتے ہیں, اختیار مزید جو ہے وہ حکومت کے پاس, یا پھر جو آپ اسٹیبلشمنٹ کی طاقت کی بات کر رہے ہیں وہاں چلا جاتا ہے. اب حکومت کہتی ہے ہم نے آپ سے بات بھی نہیں کرنی, پہلے کہتے تھے ہم بات کریں گے, پہلے معافی مانگیں, بیانات دینا بند کریں. تو یہ کیوں ہو رہا ہے کہ یہ ساری کارکردگی حکومت کی کمزوری کے بجائے مزید اختیار میں, مزید پاور میں بدلتی جا رہی؟ پاور میں نہیں بدلتی جا رہی. میں تو اس کو اس طرح دیکھتا ہوں شاہ زیب بھائی کہ اس ملک کی جو سوشل کانٹریکٹ ہے, جو بنیاد ہے 1973 کا آئین, ہم اس کی جس طریقے سے پامالی کر رہے ہیں, یہ طاقت کی بنیاد کے اوپر پامالی جو ہوئے جا رہی ہے ہمارے سامنے, یہ اس کے بڑے فار ریچنگ کانسیکوینسز ہوں گے. آج کے وقت میں شاید آپ کو لگے کہ حکومت کیونکہ اس کے پاس طاقت ہے اور وہ طاقت کے بلبوتے پہ یہ کرتی جا رہی ہے, لیکن یہ جو تمام قانون سازیاں ہو رہی ہیں, یہ امینڈمنٹس ہو رہی ہیں, یہ دے ول ناٹ اسٹینڈ دا ٹیسٹ آف ٹائم. جس طرح ماضی میں ہوا کہ جو ڈکٹیٹرز نے امینڈمنٹس کانسٹیٹیوشن کے اندر انٹروڈیوس کرائیں, جیسے ہی ان کے اقتدار کا سورج غروب ہوا وہ امینڈمنٹس بھی ہوا ہو گئی. وہ آج ہمیں اس میں پھر ٹائم لگا, مگر اس میں پھر بہت ٹائم لگ گیا, ملک کا بہت طویل عرصے کے لیے نقصان ہو گیا, پھر اس کا ریورسل ہوا. ناؤ آپ لوگ کیا شارٹ ٹو میڈیم ٹرم میں کوئی ایسا خطرہ بن سکتے ہیں یا نہیں نظر آ رہا ہے؟ آپ 2021 کو کانفرنس کر لیں گے اور حکومت کے کان پہ جو بھی نہیں رہیں گی؟ میرے خیال میں شاہ زیب بھائی اس وقت جو پولیٹیکل کلاس ہے وہ کلیکٹیولی اپنی جو ریلیونس ہے وہ بھی بڑی تیزی سے لوز کرتی جا رہی ہے. حالانکہ کنڈیشنز اگر ہم دیکھیں معاشرے میں, وہ کنڈیشن ساری پوری ہیں. آپ میڈیا اٹھا کر دیکھ لیں, کیا آج میڈیا کے پاس آزادی ہے؟ پیکا لاز آ چکے ہیں, طرح طرح کے قوانین بن چکے ہیں, پروونشل لاز بن چکے ہیں جن کے تحت میڈیا کو سبجیگیٹ کر دیا گیا ہے, ان کی آواز بند کر دی گئی ہے. لوگ اس ملک میں گھٹن محسوس کر رہے ہیں, معاشی تکالیف لوگوں کی بڑھ گئی ہیں. تو کنڈیشنز ساری پوری ہیں, اور ہمیں یہ بھی ذہن میں رکھنا چاہیے کہ اس ریجن میں کیا ہوائیں چل رہی ہیں. آپ نے سری لنکا میں دیکھا, بنگلہ دیش میں دیکھا, نیپال میں دیکھا, وہاں پر نوجوان باہر نکلے اور ہمارے ملک کے اندر لوگ یہ سوال کرتے ہیں کہ جناب کیا ایسا پاکستان میں ہو سکتا ہے؟ پاکستان میں تو ایسی کوئی تعریف نہیں. پہلی بات کہ پاکستان میں یہ تعریف موجود ہے. جنرل ایوب کے خلاف جو موومنٹ چلی وہ اسٹوڈنٹ لیڈ موومنٹ تھی. راولپنڈی کے گارڈن کالج کے اندر ایک انسیڈنٹ ہوا اور اس کے بعد وہ موومنٹ پاکستان کے دونوں حصوں میں, مغربی اور مشرقی پاکستان میں پھیل گئی. موجب اسٹوڈنٹس بنے. اسی طرح جو آپ کے ملک کے اندر ابھی چند ماہ پہلے آزاد کشمیر کی اگزامپل آپ کے سامنے ہے کہ جہاں پر پالیٹکس فیل ہو گئی, وہاں پر ایک خودرو تحریک اٹھی اور اس خودرو تحریک نے گھٹنے ٹیکنے پر سب کو مجبور کر دیا. تو اگر ہم عوام کو یہ اعتماد دلانے میں کامیاب ہو جاتے ہیں, جو میں سمجھتا ہوں کہ ہمارے لیے ایک چیلنج ہے, اگر ہم یہ اعتماد دلا دیتے ہیں لوگوں کو کہ جناب ہم آپ کو چھوڑ کر نہیں بھاگیں گے, سالار قافلہ اپنا رخ نہیں تبدیل کرے گا, اور جو ہم بات کر رہے ہیں آپ سے اس بات پر کھڑے رہیں گے, تو آئی تھنک کنڈیشنز پوری ہیں اور پھر لوگ بھی رسپونڈ کریں گے.